अस्सलाम वालेकुम एवरीवन। जीअं त अॼु असांजी क्लास 8 मां इस्लामिया जे पोर्शन मां लेक्चर नंबर 6 स्टार्ट करे रहिया आहियूं, जंहिंमें असां वन लाइनर ऐं फिलिंग द ब्लैंक्स ते कमु करे रहिया आहियूं, जेको असांजी टेस्ट लाइ तमामु इम्पॉर्टेंट पोर्शन आहे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। औलाद जी मौजूदगी में मुड़ुस जी मिल्कियत मां बेवा औरत खे 8 हिसो मिलंदो। क़ुरान मजीद जी आयत जो मफ़हूम आहे त भर सां वेहंदड़ ऐं मुसाफ़िर सां ख़ुशदिली करियो। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमान आहे त कंहिं नाबीने ऐं भिटकियल खे दग लाइण बेसदको आहे। क़ुरान मजीद केतिरे अरसे में नाज़िल थियो? 23 सालनि जे अरसे में। तावुज़ ऐं तस्मीह मां छा मुराद आहे? तावुज़ ऐं तस्मीह, तावुज़ खां मुराद औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, तस्मीह खां मुराद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम आहे। जंहिं मलाइक जे ज़रिए क़ुरान मजीद नाज़िल कयो वियो उन जो नालो हज़रत जिब्रील अलैहिस्सलाम आहे। क़ुरान मजीद जे हिकु हर्फ़ तिलावत करण सां 10 नेकियूं मिलनि थियूं। सभ खां वधीक पढ़ियो वेंदड़ किताब क़ुरान मजीद आहे। ख़ाल भरियो। क़ुरान मजीद अल्लाह ताला जे आख़िरी रसूल हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते नाज़िल थियो। सभ खां बहितर इहो आहे जेको पाण बि क़ुरान पाक सिखे ऐं ॿियनि खे बि सेखारे। क़ुरान मजीद जी तिलावत खां अॻु तावुज़ ऐं तस्मीह पढ़िजे। क़ुरान मजीद खे हथु लॻाइण खां अॻु पाकाई हुजणु ज़रूरी आहे। पाण सॻोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त तव्हां मां सभ खां वधीक भलो उहो आहे जेको घर वारनि सां भलो आहे। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फर्ज़ंद हज़रत इब्राहिम खे मदीने जे हिकु घर में रखियो वियो रज़ात लाइ। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं घर खां ॿाहिरि वेंदा हुआ त घर वारनि खे सलाम कंदा हुआ। समामा बिन असाल यमामा जो समामा बिन असाल पाण सॻुरनि जे रवादारी ऐं सुठे वर्ताव खां एतिरे क़दुरु मुतासिर थियो जो इस्लाम क़बूल कयईं। ख़ाल भरियो। दीन जे मामले में का बि ज़बरदस्ती न आहे। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ज़िम्मियुनि सां बहितरीनु वर्ताव कंदा हुआ। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यहूदियुनि जे जनाज़नि ते एहतराम में उथी बीहंदा हुआ। नंढे खंड ते मुस्लमान तक़रीबन 1000 साल हुकूमत कई। हज ज़िंदगीअ में हिकु दफ़ो फ़र्ज़ु आहे। हज जे इमाम पुठियां ज़ुहर ऐं असर जूं 2 नमाज़ूं गॾे पढ़ियूं वेंदियूं आहिनि अरफ़ात में। हज हिकु आलमी इबादत आहे। सही आहे इहो। हज सिर्फ़ु हिकु माली इबादत आहे, माना माली ऐं जानी ॿई। हज मुस्लमान इतिफ़ाक़ इतिहाद तोड़े इंसानी मुसावात जे इज़हार जो अहम ज़रियो आहे। सही आहे इहो। हज अक़ीदे जे लफ़्ज़ी माना आहे कंहिं ॻाल्हि ते यकीन करणु। जिन माण्हुनि जी बख़्शिश थींदी आहे उहे जन्नत में दाख़िल थींदा। क़यामत वारे ॾींहुं अमलनि जी जज़ा सज़ा मिलंदी, तंहिं करे मोमिन नेकीअ सां मुहबत कंदो आहे। आख़िरत जो अक़ीदो इंसान खे सख़ी बणाए थो। आख़िरत जो अक़ीदो इंसान में सब्र ऐं बर्दाश्त पैदा करे थो। ए ईमान वारो, अव्हां ते रोज़ा फ़र्ज़ु कया विया आहिनि जहिड़ी तरह अव्हां खां अॻियनि ते फ़र्ज़ु कया हुआ, जीअं अव्हीं परहेज़गार बणिजो। रोज़ो हर आक़िल बालिग़ मुस्लमान मर्द तोड़े औरत ते फ़र्ज़ु आहे। पाण सॻोरन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे त रमज़ान जो महीनो हमदर्दी ऐं ग़मख़ारी जो महीनो आहे। रोज़ो सन 2 हिजरी में फ़र्ज़ु थियो। रोज़ो इंसान में तक़वा ऐं यानी पाण खे तक़वा ऐं परहेज़गारी ऐं ज़ब्त नफ़्स यानी पाण खे क़ाबू करण जी सघ ऐं सलाहियत पैदा करे थो। रोज़ो सन 2 हिजरी में फ़र्ज़ु थियो। रोज़ो हर आक़िल बालिग़ मुस्लमान मर्द ऐं औरत ते फ़र्ज़ु आहे। इस्लामी अहकामनि जो ख़ुलासो ऐं मक़सदु सिर्फ़ु तक़वा आहे। हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान मुताबिक़ अमलनि जी क़दुरु ऐं क़ीमत जो मदार ख़ालिस नियत ते आहे। इंसान जेके बि नेक अमल करे थो उन जो मक़सदु अल्लाह जी रज़ा हासिलु करणु आहे। असां तव्हांखे मुख़्तलिफ़ क़बीलनि ऐं क़ौमुनि में इन करे विरहायो आहे जीअं तव्हीं हिक ॿिए खे सुञाणे सघो। हज सन 9 हिजरी में फ़र्ज़ु थियो। हज में बैतुल्लाह जो तवाफ़ु कयो वेंदो आहे। मुज़दलिफ़े वारी जॻह ते जमरात खे पथरियूं हणिबियूं आहिनि। मुज़दलिफ़े जे मक़ाम ते मग़रिब ऐं इशा जूं 2 नमाज़ूं गॾे अदा कयूं वेंदियूं आहिनि। हज ज़िंदगी में हिकु दफ़ो फ़र्ज़ु आहे। सालानो परॾेही इज्तिमा थींदो आहे। हज में हज फ़र्ज़ु आहे हर उन मुस्लमान ते जेको उन जी ताक़त रखंदो। ग़ज़वा बदर में मुस्लमाननि 313 ऐं काफ़िरनि जो तइदादु 1000 हो। ग़ज़वा बदर में केतिरा काफ़िर क़तल थिया? 70। ग़ज़वा बदर में मुशरिकनि जो सरदार अबू जहल हो।
ग़ज़वा बदर 17 रमज़ान सन 2 हिजरी ते में लॻो। बदर जो हंधु मदीने मुनव्वरा खां 80 मील परे आहे। बदर जे ग़ज़वे में जेके काफ़िर क़ैद कया विया उन जो तादादु 70 हो। हज़रत मुआज़ रज़ियल्लाहु तआला अन्हु ऐं हज़रत मुआविज़ अबू जहल खे क़त्ल कयो। मके जे कुरैशनि जी मईशत जो दारोमदार तिजारत ते हो। शाम ॾांहुं वेंदड़ रस्ते ते जे वेझो लॻंदो हो। शाम खां वापसि मोटंदड़ वापारी काफ़िले जो अॻुवाण अबू सुफ़ियान हो। मुस्लमान लश्कर में अंसार जो अंगु 229 हो। जंग मोता मुस्लमाननि जो तादादु 3000 हो। जंग मोता में विढ़ंदे विढ़ंदे हज़रत ख़ालिद बिन वलीद जन जेके तलवारूं टुटी पियूं उन्हनि जो तादादु 9 हो। हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु तआला अन्हु हज़रत ख़ालिद बिन वलीद खे जंग लाइ मोकिलियो ज़कात जे मुनकिरीन ऐं मुर्तदनि सां विढ़ण लाइ। हज़रत उमर रज़ियल्लाहु पंहिंजे दौरे ख़िलाफ़त में हज़रत ख़ालिद बिन वलीद खे उहिदे तां हटायो शाम जी गवर्नरीअ तां। हज़रत ख़ालिद बिन वलीद जो तालुक़ कुरैश जे बनु मखज़ूम क़बीले सां हो। हज़रत ख़ालिद बिन वलीद जी मां उम्मुल मोमिनीन हज़रत मैमूना रज़ियल्लाहु तआला अन्हा जी भेण हुई। हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत ख़ालिद बिन वलीद खे सैफ़ुल्लाह जो लक़ब ॾिनो। जंग मोता में मुस्लमाननि जो तादादु 3000 हो। उन जे भेट में ईसाइनि जो तादादु 1 लख हो। हज़रत ख़ालिद बिन वलीद जी वफ़ात सन 21 हिजरी शाम मुल्क में थी। बू अली इब्न सीना इल्म नफ़्सियात यानी साइकोलॉजी खे पहिरियों दफ़ो तिब में शामिलु कयो। बू अली सीना जंहिं बीमारी में मुब्तला थियो उहा हुई पेट जो सूरु। बू अली सीना जो किताब अल क़ानून फ़ी तिब 5 जिल्दनि ते मुश्तमिल आहे। मके जे मुशरिकनि जो लश्कर अबू सुफ़ियान अॻुवाणी मदीने में ॾांहुं वियो। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु मके जे नौजवान साहबिन जो मशवरो क़बूल कयो। उहुद जबल जे वेझो हिकु लक आहे जंहिंजी अॼुकल्ह जबल रुमात चइबो आहे। हज़रत हमज़ा रज़ियल्लाहु अन्हु खे वहशी नाले हिकु ग़ुलाम शहीद कयो। लक जे पासे खां ख़ालिद बिन वलीद मुस्लमाननि ते हमिलो करे ॾिनो। अल्लाह ताला हिन जहान ऐं उन जे समूरे शयुनि खे फ़ना करे छॾींदो। आख़िरत में हर इंसान जा अमल अल्लाह ताला जे अदालत में पेश कया वेंदा। आख़िरत ते यकीन रखण वारे जो ईमान हूंदो आहे त फ़र्ज़ जे अदायगीअ सां आख़िरत में अज्र मिलंदो। आख़िरत जो अक़ीदो इंसान खे मुकमल तौरु ज़िम्मेदार शख़्स बणाए छॾे थो। सही जवाब ते निशान। अक़ीदे आख़िरत जी सम्झाणी सभिनी नबियनि सगोरनि ॾिनी। क़यामत जे ॾींहुं चङनि ऐं बुरनि अमलनि जो वज़न कयो वेंदो सभिनी इंसाननि जो। आख़िरत जो अक़ीदो इंसान खे पंहिंजी ज़िम्मेदार हुजण जो अहसासु ॾियारे थो। आख़िरत ते ईमान आणणु हिदायत याफ़्ता ऐं कामयाब माण्हुनि जी सिफ़त आहे। हज़रत ख़ालिद बिन वलीद रज़ियल्लाहु तआला अन्हु कुरैश जे हिकिड़े शाख़ सां तालुक़ु रखंदड़ हो जंहिंजो नालो बनु मखज़ूम हो। पाण करीम हज़रत ख़ालिद बिन वलीद खे कहिड़ो लक़ब ॾिनो? सैफ़ुल्लाह। हज़रत ख़ालिद बिन वलीद जी वफ़ात सन 21 हिजरी शाम में थी। हज़रत ख़ालिद बिन वलीद इस्लाम क़बूल कयो सन 8 हिजरी में। हजाज बिन यूसुफ मोहम्मद बिन कासिम खे जेको लश्कर ॾिनो उन जो तादादु 6000 हो। देवल शहर जो घेराव जारी रहियो 6 महीना। मोहम्मद बिन कासिम वटि जेके मंजनीकूं हुयूं तिन जो तादादु 5 हो। राजा ॾर मोहम्मद बिन कासिम सां लड़ाई करण वक़्तु हाथीअ ते सुवार हो। जबल उहुद मदीने खां 3 मील परे आहे। ग़ज़वा उहुद मुस्लमाननि में जो तादादु 700 हो। ग़ज़वा उहुद में 70 मुस्लमान शहीद थिया। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन साहबी अॻुवाणी में तीरंदाज़ दस्तो मुक़ररु कयो उहो हज़रत अब्दुल्लाह बिन जुबैर रज़ियल्लाहु तआला अन्हु हो। जेको साहबी हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां सूरत में मिलंदो हो उहो हज़रत मसअब बिन उमैर रज़ियल्लाहु तआला अन्हु हो। ग़ज़वा उहुद में 22 काफ़िर क़त्ल थिया। मके शरीफ़ में काफ़िरनि ग़ज़वा बदर जो बदिलो वठण लाइ पंहिंजी शिकस्त खे बहाल करण लाइ उहुद जो ग़ज़वो लड़ियो। ग़ज़वा उहुद में काफ़िरनि जे लश्कर जी ॼाण हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे चाचे हज़रत अब्बास मोकिली। हिन ग़ज़वे में हज़रत आयशा, हज़रत उम्मे सुलैम, हज़रत उम्मे सुलैत रज़ियल्लाहु तआला अन्हा ज़ख़्मियुनि खे पाणी पीआरींदियूं रहियूं। हिन ग़ज़वे में हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जा ॾंद मुबारक शहीद थिया। रहमदिलीअ जे करे इंसान खे समाज
में इज़त मिले थी। उन अहिल कुते खे पाणी पीआरणु सभु अलाह ताला उन शख़्स खे बख़्शे छॾियो। वॾनि जो एतिराम ऐं नंढनि ते रहम न करण वारनि जे बारे में हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इन जो फ़रमान मुबारक, उहो इंसान मां मुमान आहे। अलाह ताला पाण बि पंहिंजे मख़लूक ते रहम करे थो। तव्हां ज़मीन वारनि ते रहम करियो, आसमान वारो तव्हां ते रहम कंदो। जेको ॿियनि ते रहम नथो करे उन ते रहम नथो कयो वञे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जानवरनि खे पाण में विढ़ाइण खां रोकियो आहे। जेकॾहिं तव्हांखे असांजा लेक्चर सम्झ में अचनि था, पसंदि अचनि था, ज़रूरु लाइक कंदा, कमेंट कंदा ऐं शेयर कंदा त जीअं ॿिया बि असांजे वीडियोज़ जो फ़ाइदो हासिलु करे सघनि। थैंक्स फॉर वॉचिंग। रिमेंबर अस इन योर प्रेयर्स।